आकाशवाणी जम्मू ऐ, संञा खबरें च तुं'दा स्वागत ऐ। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में विजय बजाज। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे उं'दा प्रशासन समाज दे सभनें वर्गें दे सामे, संतुलित ते इक बरोबर विकास आह्ले एजेंडे पर कम्म करा करदा ऐ। Chief of defence staff general Bipin Rawat होरें आखेआ जे भारत जिमीं, हवा ते समुंदर हर कुतै कुसै बी चुनौती दा सामना करने आस्तै पूरी चाल्ली त्यार ऐ। डीजीपी दिलबाग सिंह होरें आखेआ जे भारत कश इस गल्लै दे सुद्दे सबूत न जे पाकिस्तान ना छड़ा आतंकवादियें गी सिखलाई देआ'रदा ऐ, सगुआं आतंकवादियें दी भारत च घुसपैठ बी करोआ करदा ऐ, तां जे ओह् जम्मू कश्मीर च जारी लोकतांत्रिक प्रक्रिया च खलल पाई सकन। जम्मू कश्मीर च छेमें गेड़ तैह्त पंचें दे उपचुनां च 58.55% ते सरपंचें दे उपचुनां च 52.90% मतदान दर्ज कीता गेआ ऐ। सरपंचें दे उपचुनां च रियासी जिले च सभनें शा मता 85.41%, जिसलै के पंचें दे उपचुनां च डोडा जिले च सभनें शा मता 92.27% मतदान होआ ऐ। ते जम्मू कश्मीर सरकार राई-बाई गी बढ़ावा देने आस्तै इक जिला इक उत्पाद दे तैह्त खाने-पीने आह्लियें चीजें गी डब्बाबंद करने सरबंधी लौह्के उद्यमें आह्ली स्कीम उप्पर ध्यान केंद्रित करग। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। अन-अधिसूचित खानाबदोश कबीले दे विकास सरबंधी काउंसल दे इक डेलीगेशन नै अज्ज राजभवन जम्मू च लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदे कन्नै मलाटी कीती। काउंसल दे राष्ट्रीय सचिव अनिल देवीदास हुंदी अगुवाई च इस डेलीगेशन नै लेफ्टिनेंट गवर्नर होरें गी जनजातीय समुदाय दे कल्याण सरबंधी बक्ख-बक्ख मामलें बारै अवगत करोआया ते केंद्रीय बोर्ड दी तर्ज उप्पर जम्मू कश्मीर च अनुसूचित अधिसूचित खानाबदोश कबीलें दे विकास सरबंधी बोर्ड कायम करने सने अन-अधिसूचित खानाबदोश कबीलें लेई जिला सतह उप्पर शकैत दे नबेड़े आह्ली काउंसल कायम करने, अन-अधिसूचित खानाबदोश कबीलें दा घरेलू सर्वे करोआने ते होर दूइयें मंगें आह्ला इक ज्ञापन बी उ'नेंगी सौंपेआ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें डेलीगेशन दे सदस्यें गी यकीन दोआया जे उंदे आसेआ रक्खे गेदे मामले पर पक्क दी बिनाह उप्पर गौर कीता जाग। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे उंदा प्रशासन समाज दे सभनें वर्गें दे सामे, संतुलित ते इक बरोबर विकास आह्ले एजेंडे पर कम्म करा करदा ऐ। Chief of defence staff general Vipin Rawat होरें आखेआ जे लद्दाख च भारत कन्नै बने दे गतिरोध दे बावजूद चीन तिब्बत खुदमुख्तियार खित्ते च विकास सरबंधी अपनी गतिविधियां चला करदा ऐ। जनरल रावत होरें भरोसा दोआया जे भारत कुसै बी स्थिति कन्नै निब्बड़ने लेई त्यार ऐ। पाकिस्तान आसेआ लगातार कीती जा'रदी संघर्ष विराम दी खिलाफवर्जी बारै बोलदे होई उ'नें आखेआ जे भारत कुसै बी स्थिति कन्नै निब्बड़ने लेई पूरी चाल्ली त्यार ऐ। कोलकाता च बोलदे होई chief of defence staff general Bipin Rawat होरें आखेआ जे असेंगी पूरा भरोसा ऐ जे भारतीय सशस्त्र बल मुल्खै दे बन्ने दी, भामें ओह् जमीन होऐ, हवाई जां समुंदरी होऐ, ओह्दी हिफाजत लेई कोई बी कसर बाकी नेईं रखङन। एह् गल्ल उ'नें असल कब्जा रेखा दी स्थिति गी बदलने दी चीन दी यकतरफा कोशश बारै पुच्छे गेदे सोआलै दे परते च आखी। उ'नें आखेआ जे साढ़े कश लोड़चदी मात्रा च बल मौजूद न, जेह्ड़े कुसै बी चुनौती कन्नै निब्बड़ने लेई पूरी चाल्ली त्यार न। जम्मू कश्मीर पुलस दे डायरेक्टर जनरल दिलबाग सिंह होरें अज्ज आखेआ ऐ जे साढ़े कश इस गल्ला दे सुद्दे सबूत न जे पाकिस्तान ना छड़ा आतंकवादियें गी सिखलाई देआ करदा ऐ, सगुआं इ'नें आतंकवादियें गी भारत च घुसपैठ बी करोआ करदा ऐ, तां जे ओह् एल्लै जारी प्रक्रिया च खलल पाई सकन। पुंछ च कल होए दे टाकरे बारै बोलदे होई उ'नें आखेआ जे एह् घटना बी इस्सै षडयंत्र दा हिस्सा ऐ ते बल बड़ी तौले गै एह्दे कसूरवारें गी उंदे अंजाम तगर पजाङन। जम्मू कश्मीर पुलस दे प्रमुख होरें एह् बी आखेआ जे नेतीपोरा श्रीनगर च पीडीपी लीडर दे पीएसओ दी हत्या बी एल्लै जारी चुनावी प्रक्रिया गी प्रभावत करने ते कश्मीर च रमानदारी आह्ले म्हौल गी बिगाड़ने दी इक कोशश ही। जिला पुलस लाइन श्रीनगर च मंजूर अहमद दी श्रद्धांजलि देने लेई लोआए गेदे कार्यक्रम दे बाहरें मीडिया कर्मियें कन्नै गल्ल करदे होई डीजीपी होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च एल्लै भलेआं हेठली सतह उप्पर लोकतंत्र गी मजबूत बनाने आस्तै चुनां करोआए जा'रदे न ते लोक बी इंदे च बधी चढ़ियै हिस्सा लै करदे न, जेह्ड़ा बड़ा गै सराहनेजोग ऐ। श्रीनगर दे नेतीपोरा इलाके च आतंकवादियें पीडीपी दे नेता दे पीएसओ पर गोलियां चलाइयां, एह्दे च ओह् घायल होई गेआ ते मगरा जख्में दी तां नेईं सैह्‌नदे होई उ'नें अस्पताल च दम त्रोड़ी दित्ता। पुलस सूत्रें मताबक इलाके दी घेराबंदी करी लैती गेदी ऐ। तोआईं पीडीपी दे नेता दे पीएसओ मंजूर अहमद गी श्रद्धांजलि देने आस्तै कार्यक्रम दा बी सरिस्ता कीता गेदा हा। जम्मू कश्मीर प्रदेश कांग्रेस कमेटी नै पीडीपी दे नेता दे पीएसओ दी हत्या कीते जाने दी सख्त लफ्जें च निंदेआ कीती। पार्टी नै सोगी परिवार कन्नै अपनी हमदर्दी बी जाहिर कीती। पार्टी आसेआ जारी इक बयानै च पीएसओ मंजूर अहमद दी हत्या गी कायराना ते शर्मनाक करार दित्ता गेआ। पार्टी नै प्रशासन गी आखेआ जे ओह् दोशियें खिलाफ सख्त कार्रवाई करै। नीट दे इम्तिहान च बैठे दे ते सफल होए दे मेदवारें गी सूचित कीता जंदा ऐ जे सेह्त ते परिवार कल्याण मंत्रालय नै फैसला कीता ऐ जे ओह् एमबीबीएस दियां पंज सीटां कोविड योद्धाएं दे बच्चें गी देङन। एह् इम्तिहान एनटीए आसेआ सितंबर 2020 च लैते गे हे। इस सरबंधै च मैडिकल परामर्श कमेटी, सेह्त सेवाएं सरबंधी निदेशालय नै इच्छुक ते योग्य मेदवारें दियां दरखास्तां मंगी भेजियां न। मेदवार अपनी दरखास्त सरबंधी मैडिकल निदेशालय राहें भेजी सकदे न। मुल्खै च कोरोना कसरियें दे नरोए होने दी दर होर बेहतर होइयै 94.98% होई गेई ऐ। पिछले 24 घैंटे दौरान 30,605 लोकें गी नरोए होने पर बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी देई दित्ती गेई, जिंदे कन्नै गै अजें तोड़ी नरोए होई चुके दे कोरोना कसरियें दी गिनतरी 93,88,159 होई गेई ऐ। पिछले 24 घैंटें दौरान कोरोना दे 27,071 नमें मामले सामने औने कन्नै मुल्खै च इस लागै दे अजें तोड़ी दे कुल मामले 98,84,100 होई गे न। सेह्त मंत्रालय दा आखना ऐ जे कल 336 होर लोकें दी मौत होई जाने कन्नै इस लागै कन्नै जान मुहाने आह्लें दी गिनतरी 1,43,355 होई गेई ऐ। मुल्खै च एल्लै कोरोना दे 3,52,586 सक्रिय मामले न। सरकार ने कोरोना दी जांच दे कम्मै च बरोबर तेजी बनाई रक्खी दी ऐ ते कल 8,55,157 लोकें दी कोरोना दी जांच दे कन्नै गै अजें तोड़ी जांच कीते गेदे नमूनें दी गिनतरी 15 करोड़ 45 लक्ख 66,990 होई गेई ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। पंचें ते सरपंचें दियें खाली पेदी सीटें लेई छेमें गेड़ तैह्त कल होए दे मतदान च बिलतरतीब 58.55% ते 52.90% मतदान दर्ज कीता गेआ ऐ। जम्मू कश्मीर दे चुनां कमिशनर के के शर्मा होरें इस बारै अज्ज जानकारी दित्ती। उ'नें गलाया जे जम्मू खित्ते च कुल 86.04% मतदान दर्ज कीता गेआ, जिसलै कि कश्मीर घाटी च 57.85% मतदान होआ ऐ। शर्मा होरें गलाया जे सरपंचें दियें खाली पेदी 77 सीटें लेई कुल 52.90% मतदान होआ। जम्मू खित्ते च 74.92% मतदान दर्ज कीता गेआ, जिसलै कि कश्मीर खित्ते च 46.13% मतदान होआ ऐ। जम्मू कश्मीर दे चुनां कमिशनर होरें आखेआ जे पंचें दे उपचुनां च जम्मू खित्ते दे डोडा जिले च सब्भनें थमां बद्ध 92.27% मतदान दर्ज कीता गेआ ऐ। जम्मू च 87.15% ते मगरा उधमपुर च 84.48% मतदान दर्ज कीता गेआ ऐ। चुनां कमिशनर होरें गलाया जे सब्भनें मतदान केंद्रें पर चुनां रमानदारी आह्ले ढंगै सिर संपन्न होई गे। सरपंचें दे उपचुनां च जम्मू खित्ते दे रियासी जिले च सब्भनें थमां मता 85.41% मतदान दर्ज कीता गेआ ऐ। बागवानी, योजना ते बजारें सरबंधी मैह्कमे दे निदेशक इमामुद्दीन होरें अज्ज सांबा जिले दे घगवाल ब्लाक दा दौरा लाया ते करसानें कन्नै केंद्र प्रायोजित बक्ख-बक्ख स्कीमें जि'यां सर्दखाने, ऑपरेशन ग्रीन, सिद्दे बजार, होर मते उत्पाद, बागवानी, चीजें गी डब्बा बंद करने ते उ'नेंगी बजारें तगर पजाने बारै गल्लबात कीती। करसानें पर इस गल्ला लेई जोर पाया गेआ जे ओह् अग्गें आइयै केंद्र पासेआ शुरू कीती गेदी स्कीमें दा लाह् ठुआन। हाल च सांबा जिले च ऑपरेशन ग्रीन दी शुरुआत कीती गेई। एह्दे च करसान उत्पादकें गी भिंडी, मूली ते गाजर दी ढुआई लेई 50% दी रियायत दित्ती जंदी ऐ। खाने पीने आह्लियें चीजें गी डब्बा बंद करने सरबंधी भलेआं लौह्के उद्यमें सरबंधी स्कीम बारै गल्ल करदे होई डायरेक्टर होरें आखेआ जे लाभार्थियें गी एह्दे नै सरबंधत सारी जानकारी ते सिखलाई बी दित्ती जाग। उ'नें आखेआ, इसमें हम माइक्रो स्मॉल फूड प्रोसेसिंग units लगा रहे हैं, जिसमें एक यूनिट की कॉस्ट जो है अप टू 10 लाख है और उसमें 3.5 लाख की सब्सिडी 35% के हिसाब से बनती है। प्रोजेक्ट रिपोर्ट्स बनानी है और अनएम्प्लॉयड यूथ को जो है इसमें हम ऑर्गेनाइज कर रहे हैं। जो ऑलरेडी एग्जिस्टिंग यूनिट हैं उनको अपग्रेड किया जा सकता है। सांबा डिस्ट्रिक्ट के लिए जो वन डिस्ट्रिक्ट और वन प्रोडक्ट जो चुना गया है वो मशरूम को चुना गया है और उसके अलावा भी आंवला है या कोई पिकल्स वगैरह है, उसमें काफ़ी स्कोप है और वैल्यू एडिशन के तहत उनको कीमत भी ज़्यादा मिल सकती प्रोडक्ट की और इससे अनएम्प्लॉयमेंट है वो कई हद तक जो है कम हो सकती है और हमारे युवाओं को काफ़ी फ़ायदा हो सकता है। नीति आयोग ने अज्ज भारत च सार्वजनिक सेह्त निगरानी दे बारे च श्वेत पत्र विजन 2035 जारी कीता। एह्दे च त्र'ऊं सतहें आह्ली सार्वजनिक सेह्त प्रणाली गी आयुष्मान भारत दे कन्नै जोड़ियै सार्वजनिक सेह्त निगरानी गी लेइयै भारत दी परिकल्पना गी पेश कीता गेआ ऐ। एह्दे च मुल्ख भरै च माहिराना सेवाएं ते लैबार्टरियें दी समर्थ बधाने दी गल्ल आखी गेई ऐ। नीति आयोग दे उपाध्यक्ष डाक्टर राजीव कुमार, सदस्य डाक्टर वी के पॉल ते मुक्ख कार्यकारी अधिकारी अमिताभ कांत होरें सांझे तौर उप्पर एह् श्वेत पत्र जारी कीता। एह्दे च भारत दी सार्वजनिक सेह्त निगरान प्रणाली गी होर मता जवाबदेह बनाने दी गल्ल आखी गेदी ऐ, तां जे बमारियें कन्नै निब्बड़ने लेई सभनें स्तरें उप्पर पैह्ले थमां त्यारियां कीतियां जाई सकन। नागरिकें दे प्रति संवेदनशील इस सार्वजनिक सेह्त निगरान प्रणाली च लोकें दी निजता ते गोपनीयता दे संरक्षण दा ख्याल बी रक्खेआ जाग ते इब्बी बवस्था कीती जाग जे लोकें गी इस बारै प्रतिक्रिया हासल होई सकन। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे सरकार ने कोविड-19 महामारी कन्नै असरदार तरीके नै निब्बड़ने आस्तै केईं गैईं पुट्टियां न। उ'नें गलाया जे कोविड-19 आह्ले मुश्कल समें दरान गरीबें गी माली सहायता ते खाद्य सुरक्षा उपलब्ध करोआई गेई ऐ। फिक्की दे सालाना सम्मेलन गी वर्चुअल तरीके कन्नै संबोधित करदे होई राजनाथ सिंह होरें आखेआ जे 20 लक्ख करोड़ रपें दे आत्मनिर्भर भारत पैकेज नै गरीबें, कम्मगारें ते लौह्के उद्योगें गी राहत उपलब्ध करोआने दे कन्नो-कन्नी कोविड-19 महामारी दे माड़े असर गी घट्ट करने च मदाद बी कीती ऐ। करसानें दियें शैंकाएं गी दूर करदे होई मंत्री होरें आखेआ जे मुल्ख दे राई-बाई सैक्टर दे खलाफ गैईं पुट्टने दा कोई सोआल गै पैदा नेईं हुंदा। उ'नें गलाया जे केंद्र सरकार करसानें दे हितें गी सुरक्षित करने आस्तै केईं गैईं पुट्टा'रदी ऐ ते सरकार सदा गै करसानें दी आवाज सुनने गितै बी त्यार ऐ। स्कूली शिक्षा निदेशालय जम्मू दे सलाह मशवरे सरबंधी सीगे नै सेह्त सेवाएं सरबंधी निदेशालय जम्मू दे सैह्योग कन्नै तमाकू मुक्त शिक्षा इदारें आह्ले विशे उप्पर इक वर्चुअल सत्र दा आयोजन कीता, तां जे स्कूली अध्यापकें ते होरनें मलाजमें गी तमाकू दे माड़े असर बारै जागरूक बनाया जाई सकै। एह्दा मकसद शिक्षा इदारें गी तमाकू कोला मुक्त बनाने सरबंधी दिशा निर्देशें दी अमलावरी च तेजी आह्नना ऐ। तमाकू दी रोकथाम सरबंधी राश्ट्री कार्यक्रम एनटीसीपी दिएं डिवीजनल नोडल अधिकारी डाक्टर मृदुला सिंह, जेह्ड़ियां कार्यक्रम दियां रिसोर्स पर्सन हियां, होरें तमाकू सरबंधी मामलें उप्पर तफसीली सोच विचार कीता। इस मौके शिक्षा इदारें गी तमाकू शा मुक्त बनाने बारै दिशा निर्देशें पर खास तौर उप्पर ध्यान केंद्रित कीता गेआ। भारती सेना दी राश्ट्री राइफल्स पासेआ रामबन दे धलवास आह्ले सरकारी हायर सकैंडरी स्कूल च रवा'रदे च'ऊं परोआरें गी टैंट ते होर दूइयां सुविधां उपलब्ध करोआइयां गेइयां न, जिंदा आसरमा इस म्हीने दी 9 तरीक गी सरकारी हायर सकैंडरी स्कूल धलवास थाह्र लग्गी दी भारी अग्ग करी तबाह होई गेआ हा। एह् चार परोआर ओकड़े 40 परोआरें च शामल न, जिंदे घर 28 मार्च दी रातीं भारी ल्हास पस्सियां पौने मगरा तबाह होई गे हे। ओह्दे मगरा प्रशासन ने इ'नें परोआरें गी स्कूल दी इमारत च रक्खे दा हा। फौज दे अधिकारियें दा गलाना ऐ जे ओह् होर बी मदद करने दी हर मुमकिन कोशश करङन। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे उंदा प्रशासन समाज दे सब्भनें वर्गें दे सामे संतुलित ते इक बरोबर विकास आह्ले एजेंडे पर कम्म करा करदा ऐ। Chief of defence staff general Vipin Rawat होरें आखेआ जे भारत जिमीं, ब्हाऽ ते समुंदर हर कुसै थाह्र पर कुसै बी चुनौती दा सामना करने लेई पूरी चाल्ली त्यार ऐ। डीजीपी दिलबाग सिंह होरें आखेआ जे भारत कश इस गल्ला दे सुद्दे सबूत न जे पाकिस्तान ना छड़ा आतंकवादियें गी सिखलाई देआ करदा ऐ, सगुआं आतंकवादियें गी भारत च घुसपैठ बी करोआ करदा ऐ तां जे ओह् जम्मू कश्मीर च जारी लोकतांत्रिक प्रक्रिया च खलल पाई सकन। जम्मू कश्मीर च छेमें गेड़ तैह्त पंचें दे उपचुनां च 58.55 प्रतिशत ते सरपंचें दे उपचुनाएं च 52.90 प्रतिशत मतदान दर्ज कीता गेआ। सरपंचें दे उपचुनां च रियासी जिले च सब्भनें शा मता 85.41 फीसद, जिसलै कि पंचें दे उपचुनां च डोडा जिले च सब्भनें शा मता 92.27 फीसद मतदान दर्ज कीता गेआ। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।